माय डियर कंपनी हला गुला सेटअप, माय डियर कंपनी हला गुला सेटअप। उर्दू में गौर फरमाइए, हिंदी में कृपया मेरे बातों पे ध्यान दीजिए। उसी बात को बंगला भाषा में कहा जाता है ये माटे कतो गादा लोग आचे गंडोगोल कर चुस्कानो। आइए मेरे भाइयों, मेरे दोस्तों, माता, मेरे बहनों, आए हुए सज्जन, बैठे हुए सज्जन और खड़े हुए सज्जन। सियार रहला सन मैदान में, अब पीला रहला सन गांव में। सियार मैदान में से का पूछल सन, तब पीला गांव में से का बतलावेल सन। लोगों कहला, आदमी कहला, का कहला कि जब सियार मैदान में से बोले सन तो गांव में से पीला भोके सन। हम कहले ई बात ना हो, अरे कुछ सियारो कहला सन मैदान में तो कुछ पीलो कहला सन गौवा में से। का कहला सन रउआ सबकी सेवा में हम पेश कर रहे बने। सियारे के एगो आवाज, अब पीला के कोई आवाज, बच्चा से लेके आखिरी मंजिल तक ले। एमे कोनो टूटी गलती होके अपन छोट भाई समझ के माफ कर देव लोग। बाकी सियार बोलला सन कब, सियार बोलला सन कब जब 8-9 बज जाला, रात हो जाला। उहो सारवा केरा बोलला सन कब जब गांव की कगरिया के 5-6 गो इकट्ठा हो जाला सन। तो का कहला सन अपनी भाषा में, अपनी अंदाज में का कहला सन, कहला सन कि हनुमान चौतरा गांव में आई जा, हनुमान चौतरा गांव में आई जा, मठिया गांव में आई जा कि ना आई जा। सियारा पूछला सन मैदानवा में से, पीलावा कहला सन गौवा में से कि ना। खबरदार, गांव में बिना काज नहीं खे। कहा कि सबसे बड़हन बात बाकी तोली के पे कोनो भरोसा नहीं है। गांव में बस मुर्गा मुर्गी पाई बस लेके भाग जे, बस बकरा बकरी पाई बस लेके भाग जे, बस कौन भरोसा बा आदमी के छोट लड़का पाई बस वो के राती का घिसिया के लेके भाग जे, बस एने आओ के कोशिश मत करिए। बाकी भाई हूँ ऊ चिल्लाला सन को जब गांव की कगरिया के 5-6 गो इकट्ठा हो जाला सन। तो कौनेगा सुने के कल से आई जा कि ना आई जा। तनी आर्डर दसन, तनी हनुमान चौतरा में आई जा आ गौवा में से घूम घाम के बाहर निकल जाए जा। बाकी आर्डर ना मिलेला। तो सबसे पहले छोटका छोटका पिलवा का बचवा उहे शुरू कर सन। कहाँ से शुरू कर सन, कौलेगा शुरू कर सन। आखी के देखल बताओ तनी कि तो गोहरौरी में से, ना तो पूजौटी में से, ना तो दलानी में से, ना तो दुकानी में से, ज्यादा देखल बनी ढोल ढिमलाल पलानी में से। ढोल ढिमलाल पलानिया में से शुरू कर दिल सन। कौलेगा शुरू कर दिल सन, हम शुरू करता नहीं। सबसे पहले छोटका छोटका पिलवा के बचवा ओकर बात सुन के गौरी आवेला, ओकर संगतिया आवेला पूछे खातिर, समझावे खातिर का बात हो। अकेले भोकल शुरू कैले बड़े, तन कुछ हमरो से बताओ कि तोर कुछ बात बुझी या समझी। वो पूछे आवेला, समझावे आवेला, बाकी लगे आवेला ना पूछबे करेला आ ना समझेबे करेला। उ सरवा करे अपन वाली शुरू करता, कौलेगा अपन वाली शुरू करता। अब रउआ सबकी सेवा में हम पेश कर रहल बानी एगो मुंह दूगो आवाज एक साथ में, दूगो मिल के कौलेगा लगल सन भोक। अब भोकते भोकते रहल सन, ओकर बाद अपन में भीड़ जाला सन। माँ ढा ढोई पटका फटकी काटा कटी लाड़ा लड़ी, कौलेगा पटका फटकी काटा कटी लाड़ा लड़ी। रउआ सबके सेवा में एगो मुंह दूगो आवाज एक साथ में सुने के।
ओकनी के बात ओकनी के झगड़ा सुन के गौरी आवेला, उमरियों में बेसी रहला, देहियों में बेसी रहला, आवेला पूछे खातिर, समझावे खातिर का बात यह तो निका अपने में भोकला हस, हाय सुख लल्ला हस, तन कुछ हमरो से बताव सन कि तोनी के कुछ बात बुझी या सब बुझी। उ पूछे आवेला, समझावे आवेला, बाकी लगे आवेला ना पूछबे करेला आ ना समझाइबे करेला। उ सरवा करे अपन वाली शुरू करता, कोले गए अपन वाली शुरू करता, ओकर बात सुने के उ का कहता। ओकनी के बात ओकनी के झगड़ा सुन के बड़का आवेला, मोटा का मलिकावा ढढुआ आवेला पूछे खातिर, समझावे खातिर का बात हो तो निका अपने में भोकला हस, हाय सुख लल्ला हस, तन कुछ हमरो से बताव सन कि तोनी के कुछ बात बुझी या समझी। उ पूछे आवेला, समझावे आवेला, बाकी लगे आवेला ना पूछबे करेला आ ना समझाइबे करेला। उ सरवा केरा अपना ली शुरू करता, कोले गए अपना ली शुरू करता, सगरी से बड़ा का मोटा का, ओकर बात सुने का उ का कहता। सबसे पहले दूगो बचन के झगड़ा भइल, अब है तन दूगो बड़कन के झगड़ा सुने के। आ एके गांव में रहे वाला सब जातिन में राई हो, बाकी बहन चोदन में राई नहीं हो ना, काहे के बिना पढ़ल सिपाही हो सब। जब दूगो एक काठा तो धाई दे लड़ जाला, काहे लड़ जाला, राय नहीं रहने ऐसे लड़ जाला। जब 3-4 गो मिल के पश्चिम टोला का हौजारी करल तो एगो पूर्व टोला के सुनला तो पश्चिम टोला में ढुक जाला, काहे खातिर पता लगाओ खातिर। आज का बात है, पश्चिम टोला में बड़ी हल्ला बा, आ पूर्व टोला वाला चल जाला पश्चिम टोला। पश्चिम टोला वाला कहले एकर तो घर पूर्व टोला हो, का कर हमारी टोला में केकरा से पूछला सी हो कि मेला में आके ढुकल सी हो। सबसे पहले के मेला में से भगावल जरूरी बा। पश्चिम टोला ला कोने का भगाओ तो पूर्व टोला वाला को, आ पूर्व टोला ला कोने का दबियाओ तो पश्चिम टोला वाला। ना ई डराता ना ऊ डराता, दोनों मिल के कोने का लड़ता सब। तो सबसे पहले बचन के भइल, अब है तो दूगो बड़कन के सुने के। आ पूर्व टोला लगल बा पश्चिम टोला, पश्चिम टोला ला कोने का धमका होता, डरवावता, दबावता, भगावता पूर्व टोला वाला के सुने के। बाहर चाबस बड़ा गर्मी बा, पूर्व टोला ना आइबे, जहिए आइबे तहिए बदला साधा ले। आजो दबब ना, हमहू दबा के जाए, हमहू पूर्व टोला के मर्दाना हो। अब पूर्व टोला वाला कौन का दबता सुने के। ना मनबे तो करेर बांध चल। अब कोने का लंगोटा बांधता सा, कोने का भीड़ता सा। अब देखे कहीं भिड़ाई होता पूर्व टोला से अब पश्चिम टोला से। अब पश्चिम टोला वाला कोने का टाइट होता। बाल और करेर बांध चल। एक तकर जमी के लड़ जाला, आ एक तकर जमी के लड़ गई। यादव जी हमारा तरफ से नमस्कार रही।
आ देवी देवता से यह कहब कि रउरा घर में, परिवार में, दिल में, दिमाग में, खेत में, खरिहान में, मकान में, दुकान में, नात में, रिश्तेदार में हमेशा बढ़ंती रहो, बढ़ंती रहो। हमनी के सेवा होते रही कबल है कि जो मेला के साल गुमान रही तबल है।